जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन अपन बर्थडे में कुछ खास करे हन। हर बार की तरह केक कटिंग करके कुछ नहीं करे हन। और वीडियो बनाए के मकसद सिर्फ ये रहिस हे कि गलत मत समझिए कि हमन वीडियो, दूसरे कुछ चीज़ देत हन तो फिर वीडियो बनाए हन, है ना। तो मकसद सिर्फ ये रहिस हे कि दूसर के सिर्फ हेल्प करे के, जो मन असहाय है या फिर जो विकलांग है, जो धूप में रहिथे, मजदूर है, फिर कुछ चीज़ है, ओकर सिर्फ हेल्प करे देहे के, ठीक। और दिखाना नहीं रहिस हमन के वीडियो बनात हन तो हम देत हन तो हमन वीडियो बनात हन करके, ठीक है। तो एक आप गलत रूप से मत लेहा। मिलथन आगे ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी मन, आप मन भी फालतू खर्चा करे से अच्छा है कि कुछ हेल्प कर दे करिहा। अपन आप को जो खुशी मिलथे, वो कहीं खुशी नहीं मिले दूसर के हेल्प करे के बाद। तो फिर वीडियो में बने रहिहा और जाके देखिहा, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देहा। बुड्ढा हो गए, नया नया बाल लगवात हे। जय जोहार, जय संगवारी हो। और मोर बर्थडे तब मोर जीजा मोला विश नहीं करिस हे, देखते थे। Happy birthday. संगवारी हो, लेट से उठे हो और उठे के बाद सीधा अम्मा ला मैं वोट डाले बर लेकर गए हाँ। सोचत रहे नहा धो के आज मंदिर चले जाना था। और वो दे मोर बहनी डरवात हे, भैया हवा इसे की धमकी देथे। तो ए जीजा ए, और एखर नाम मुचरू हे। पांचू। पांचू। एखर नाम मुचरू हे, ठीक है। तो संगवारी हो, अभी ये जाथन वोट डाले जाबो और वोट डाले के बाद आके फिर हमन जाबो मंदिर, जाबो मंदिर के पूजा करके फिर निकलबो बिलासपुर। और आज कुछ खास करबो हमन, हर कोई तरह केक वगैरह नहीं काटन, थोड़ा अलग करबो जन्मदिन में। और फिर मिलथन आगे। चल, ले विश कर मोला हैप्पी बर्थडे के। हैप्पी बर्थडे मामा। पप्पा दे। हाँ, जय श्री राम कह दे। ये सामने देखना, वीडियो में देखना तो दे। जय श्री राम कह दे। तो संगवारी हो, ये पगली है, है ना? पगली, का नाम है तो? ए, का नाम है? संगवारी हो, अब निकलबे दे वोट डाले। अब पानी गिरत हे दे, पानी गिरत हे, जोर से बोल दे, पानी गिरत हे। पानी गिरत हे। ले सीताराम कह दे। सीताराम। ले गाना गा दे एक ठी। ले मोर गाना गा दे, ए मोर सोना गा दे। गा दे। गा ना जी। वीडियो बना से गाना गा ना। तो संगवारी हो, पानी शुरू हो चुके हे, तो थोड़ा देर बाद जाबो। फिर निकलबो हमन। अब भांची ला पूरा पानी में दे भिगो दे, ऐसे करके, ऐसे करके। ठंडा लगे से? हेलो कीजिए, हेलो कीजिए। हेलो। हेलो। ऐसे, ऐसे डरा दे तो, डरवा दे। डरवा दे, डरवा दे ना। संगवारी हो, मैं तो आ रहे वोट दिए, मगर यहाँ देखत हूँ पानी गिरे, सब छइहात हुआ थे। मैं भी छइहाए हूँ और थोड़ा देर बाद मैं भी दूहूँ जाके वोट अभी। फिर मिलथन थोड़ा देर में। मुचरू के देखत हस, मैं लक्की निषाद अपन जन्मदिन में नहा धो के पूजा पाठ करके एकदम रेडी। बजरंग बली हवा रही चाहे रही, हाँ। कोई शक है का? नहीं। हाँ, तब मोनू भाई रेडी हो गए? तब का उपलक्ष्य है आज बर्थडे में मोर? कुछ पार्टी उर्टी देखो सुने? घूमबो। घूमबो? घूमे बस थोड़ी ना थे गुरुदेव, कुछ तो खिलाबे पिलाबे मोला, गिफ्ट देबे। बिरयानी। बिरयानी सरानी नहीं खान गुरुदेव। जय बजरंग बली, मांस मछली नहीं खान गुरुदेव हमन, सादा सरबत हमन। अहो छूट जाए करो कुछ दिन बाद, है ना? तो फिर मिलथन आगे वीडियो में, अभी छोटू भाई आते हैं। जय श्री राम। है ना? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन तो अभी इंतजार करथन भाई के, भाई मन आए नहीं है। और ये मोनू डान बैठे हैं। सब चुनाव के माहौल जमे हुए हैं यहाँ पर। अभी देखो, फुल प्रचार प्रसार में है जनता मन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन के भाई मन आ चुके हैं, हमन जात हन अब अपन मकसद के लिए, अपन बर्थडे के दिन के खास दिन के लिए कुछ मनाए। तो ये दे मोर संजय भाई, ये दे मोनू बलर, अब साथ मोर भाई घला उसन ही दिखत हे दे। देख तो बिना नहाए धोए, देख तो पूरा कपड़ा सपड़ा एक ठी एखरे लिए रही, ठीक है। तो मया दुलार एखर भी बना रखे है संगवारी हो, मोर भाई के भी पत्ती कट होने वाला, शादी लग चुके हैं। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छोटू के शादी लग गए, लगे रहिसे हवय और रही, कोई शक हे का? बजरंग बली रहिसे हवय और रही, कोई शक? हवय। हवय ना? मोनू बलर। संगवारी हो, बस निकल के पंथी से हम थोड़ा देर में पहुंच जाबो बिलासपुर। अब पहुंचे बता मन का फिर दिखाब का वही सामान खरीदी करबो यहाँ से, ओकर बाद फिर मिलथन आगे दिखाथन आप मन ला सफर। संगवारी हो, अब गांव से निकल चुके हैं, अब निकलत हन बिलासपुर के लिए, जात हन सामान वगैरह लेबो, फिर मिलबो आगे अपन से। जय जोहार। एकर नाम मैं धरे हूँ, मैं एला सबके सामने नहीं बोल सकता हूँ। एक नाम से बुलाता, फोन उठा दे, फोन करता था। लेकिन का बोले भाई, ये मोर किसान कर दो, मोर भाई ये बेचारा देख, शादी बाद जिंदगी घर ले नहीं निकला बेचारा डर मा, हैं? हाँ, क्या हो करी? मोनू रोवत रहिसे ओ दिन, मोर शादी करा दे भैया, घर मा बोल दे, बोल दे कहिके। ले मोनू, आज तोर घर जाहाँ, आज घर मा बोल दे, हाँ भाई, मोनू भाई के शादी कर दे कहिके। अरे लुकास कुछ नहीं होगा, सब जानत हे मोनू कहिके। तो मोनू भाई की भी शादी होने वाला है, ठीक है, सबके शादी, शादी। बतात हे आने हम ना, वो हमार शादी तो लगा है, हमका देबो कौन करी, कैमरामैन मन करे। दूसर के शादी करा, लेकिन हमरे शादी नहीं होते, कोई पसंदे नहीं करत हे। अभी पहुंच गए संगवारी हो हमन लगरा के आरटीओ ऑफिस के पास। अभी पूरा सिटी घूमना है आगे जाके, है ना? मिलथन थोड़ा देर में। पटकू ले ले, पटकू नहीं तो कम से कम छाता और जूता ना, हाँ। पक्का कम से कम 10-12 जी का दाम लगे, बहुत देर तक तो पड़ेगा। छाता के, अच्छा, अच्छा, का चीज? छाता और जूता। छाता और जूता। चल ठीक है। संगवारी हो, हमन पहुंच गए हन मोपका। मोपका म अपन दुकान का आप मन ला दिखात हन। अब मोका लगथे दुकान के पास कुछ टेंट वगैरह लगे हे, लगत हे। देखथन थोड़ा देर में का हे, कुछ फंक्शन होता है। अच्छा, चुनाव की वजह से ये टेंट लगे। संगवारी हो, हमर दुकान है, आगे मिलथन आपसे। बहुत धूप है संगवारी हो, देखत एकदम बहुत ज्यादा। कहीं के नहीं बनत है ऐसे। मैं इतना 1000 मन जाती। क्या मोनू बलर। संगवारी हो, हम पहुंच चुके हैं अभी राजकृष्ण नगर, और राजकृष्ण नगर दयालबंद से हम सीधे होते निकलबो हमन उहाँ वृंदावन, है ना। वृंदावन में जाके थोड़ा सामान वगैरह खरीदी करबो, वहाँ से कुछ सामान लेकर फिर सनिच्ची तरफ फिर सामान लिए जाबो हमन। तो मिलथन, आप मन बने रहिए वीडियो में, और वीडियो को लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दे संगवारी हो। आप मन मया दुलार बनाए रखे हमन के लिए, और आप मन के लिए ऐसी नया नया वीडियो लेके आते रहबो। संगवारी हो, बस स्टैंड के बजरंग मंदिर दर्शन करेन, फिर हमन निकल गए हन वृंदावन के लिए। अब जात हन वृंदावन में सामान वगैरह पहुँचबो। अब मुड़ चुके हन रोड से, और ये मन के कोटक बैंक, सबसे पहले कोटक बैंक में ही काम कर रहे हैं। अब पहुँच गए हन वृंदावन, अब निकलत हन, जात हन सामान खरीदी करबो, अंदर जात हन। ये छोटू संजय फुल मुस्कुरात हे, का बात है, का खुशी भगवान जाने मन। अब अंदर जाके सामान खरीदी करबो। एक दुकान में सामान नहीं मिले, दूसरी दुकान जात हन अभी तीनों तीनों। ये दर्शन कर ले वृंदावन के सबके सब। जीरो बा। संगवारी हो, सामान खरीदी कर चुके हैं हम कुछ कुछ। अब यहाँ से निकलबो, हम जाबो थोड़ा देर के लिए सनिचरी। सनिचरी भी में कुछ कुछ सामान वगैरह लेना है। अब यहाँ से निकल गए हैं हम, जात हन गोल बाजार होते ही सनिचरी वगैरह निकलबो और आगे जो सामान लेबो ओकर दिखाबो आप मन ला। फिर मिलथन कुछ देर में संगवारी हो, वीडियो में तब तक के लिए बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत भीड़ ही लगत हे एती बर तो, धूप के चक्कर में हालत खराब है। ये सामान वगैरह लेके बैठे हीरो बाबू मन सबके सब, फुल खुश से मोनू बलर, ये छोटू डॉन। शादी लगे बिकट खुश से लगत एकदम ज्यादा, है ना रे? अभी हमन गोल बाजार पार कर चुके हैं, सनिचरी तरफ जात हन अभी। थोड़ा देर में पहुंच जाबो सनिचरी के पास। जूता वगैरह लेना रहिस अभी, यहाँ चौक से मुड़ चुके हैं हम। अब कुछ देर के बाद यहाँ फल वगैरह भी लेना रही, वहाँ फल के लिए थोड़ा देर बाद आबो। तब तक पहले आपको जो सामान है वो ले लेते हैं। ये पहुँच गए अपन जगह में, है ना, रपटा के पास। छोटू डॉन, मोनू डॉन उतरत हे बहुत खुश से। कहाँ है रे? संगवारी हो, चप्पल वगैरह लेथन अभी, जैसे भी जितना मन से बना थे, उस टाइप के चप्पल वगैरह लेथन, है ना। और भाई मन भी अच्छा रेट लगाइस हे, आप मन भी यहाँ चप्पल खरीदी वगैरह करिहा। और बहुत टाइम में बकर बकर करत रहे, बेचारा मस्ती मजाक करत रहे हमन। चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करवाए भाई, है ना। कम रेट नहीं करत रहिस हे, जो भी दिस उठा लिए हमन, फिर निकल गए यहाँ से हमन दूसरे जगह। अब जात हन यहाँ से निकले के बाद फल फूल वगैरह लेबो, फल फूल ले के बाद फिर निकलबो। हीरो बाबू पाए हे ठंडा फूल पिए थे, देखत हे घाम के मजा लेथे धूप के। सब सामान भी अउ खरीदी होगे। अब निकलबो थोड़े देर बाद यहाँ से आगे, देखथन अब का का सामान बचे हे, शायद फल बचे हे। मोनू डॉन अभी फल खरीदी करत हे, है ना। केला ले लेथन, केला ले और कुछ फल ले लेबो, फल ले के बाद फिर ओको लेके जाबो। फिर मिलथन आप मन से थोड़ा देर बाद वीडियो में। तो संगवारी हो, निहल से निकल चुके हैं। अब जात हन फिर पुराना बस स्टैंड, कुछ खाबो पीबो थोड़ा देर में, है ना। वहाँ जो राम रसोई है, वहाँ कुछ खाना वगैरह खाबो। खाना खाए खुआए के बाद फिर निकलबो। हमन भी थोड़ा बहुत पेट पूजा कर लेथन। बहुत टाइम हो गया, सुबह से निकले ना, खाना वगैरह खाए नहीं रहेन, ना पानी पी रहेन, नहा धो के पूजा करके सीधा निकल गए रहेन। बेचारा मन तो, कोई मन तो छोटू बेचारा नहाए तक नहीं पारिस हे काम के चक्कर में। अब पहुँच गए रसोई में, अब टिकट लेबो, है ना, खाना के लिए। ओखर बाद ही खाना खाबो, खाना खाए के बाद फिर निकलबो। अभी दुष्यंत को लेके जाना है, खात हे सबके सब अभी। अब यहाँ से निकले के बाद हम सीधा दुष्यंत। मोनू डॉन अभी पानी खरीदी कर चुके हे, पानी लेके जात हन बस स्टैंड में हमन। अब सामान निकालत हन, सामान निकाले के बाद अब देबो संगवारी हो सब जने के जो आसपास में जैसे भी असहाय दिखी, है ना, विकलांग दिखी, जेकर जरूरत है, है ना। मोनू डॉन सबसे पहले उद्घाटन करिस देहे के, है ना, यहाँ जय बजरंग बली। फिर निकल गेन हमन रेलवे स्टेशन तरफ, रेलवे स्टेशन में जाके देखबो फिर। संजय भाई बिकट खुश हे, का बात हे? अब एक झिन अउ कहाँ, ए दे आगे हीरो बाबू। अब देखात ही मतलब कहाँ लेके जाही कहिके। संगवारी हो, हम पहुँचे रेलवे स्टेशन तरफ और दो जने विकलांग रहिसे, तेमन का हमन देथन, पानी देथन, खाना देथन, कपड़ा देथन, है ना। अपन भी ऐसी सेवा करिहा जरूर, जब भी मौका मिली, फालतू वेस्ट करे से, पैसा खर्चा करे से अच्छा है कि यही यूज करना, खुद को बहुत खुशी मिलथे, अच्छा लगथे। मोनू डॉन का भी बहुत खुश है संगवारी हो। जय श्री राम। जय श्री राम। थोड़ा गिला दे दे। जय श्री राम। जय श्री राम। निःशुल्क लस्सी। कहाँ है तेरे? लस्सी पे। यहाँ फ्री में लस्सी। फ्री में लस्सी मिलती है ला? ठीक। वो दे आराम से। ये आदमी। बलर कहाँ है, बलर? भैया, पाँच लस्सी ना? पाँच।